शीर्षक बोऊ। खाई न आसिले मते खुआई देऊ, झुंटी गले मते कोले धरी नेऊ, कांदिले मते तू बुझेई देऊ, गप कही मते सुआई देऊ, तू परा मो बोऊ। समस्या रे पड़िले मते बाट देखई देऊ, भूल रास्ता रे गले मते ठीक रास्ता देखाऊ, रागिले तू मते हसेई देऊ, रुसिले तू मते बुझेई देऊ, तू परा मो बोऊ। लुचाई तू मते टंका देऊ थाऊ, बापांकर आगरू बंचाऊ थाऊ, लुचाई तू मते टंका देऊ थाऊ, बापांकर आगरू बंचाऊ थाऊ। अधिक स्नेह तू मते करू थाऊ, स्नेहर सागर अजाड़ी देऊ, तू परा मो बोऊ। असना मुंड मो झाड़ी झुड़ी देऊ, असजड़ा बही थाक सजाड़ी देऊ, असना मुंड मो झाड़ी झुड़ी देऊ, असजड़ा बही थाक सजाड़ी देऊ। ज्वर हेले मते पानी पटी देऊ, तू किछि न खाई आमको खुआऊ, तू परा मो बोऊ, तू परा मो बोऊ।